असलामकुम अॼु पाण सॉल्व कंदासीं इंग्लिश जेका पास्ट पेपर सिंधी यूनिवर्सिटी जे इंट्री टेस्ट में अची चुकी आहे उन में फस्ट कोश्चन चए थो त फस्ट तव्हांजा सेनानम मिलियल आहे सैकेंड में तव्हांजो पोर्शन हाणे डिफरेंट ठहियलु आहिनि तव्हांखे सेनानम मिलियल आहे एंटरनम मिलियलु आहे प्रेपोज़िशन मिलियलु आहे एक्टिवाइज़ स्पेसिवाइज़ मिलियल आहे नेरेशन मिलियल आहे स्पेरिंग करैक्शन मिलियल आहे ठीकु आहे इहे तव्हांजा जेके पैटर्न इंग्लिश जो उनमें फर्स्ट में सेनोनम करिणा आहिनि पाण खे इमेक्युलेट जी माना ॿुधाइणी आहे इमेक्युलेट जी माना आहे प्योर बी जेको आहे हिन में राइट ऑप्शन आहे एडमिट जी माना ॿुधाइणी आहे एडमिट जी माना आहे कन्फेस सी जेको आहे राइट ऑप्शन आहे एब्रीविएट जी माना ॿुधाइणी आहे शार्टिन डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे आर्टिफिशियल जी माना ॿुधाइणी आहे मेन मेडिड मेन मेड सी जेको आहे हिन में राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर फिफ्थ में जेको चए थो त एक्स्ट्रा वेगेंट जी माना ॿुधायो एक्स्ट्रा वेगेंट जी माना एक्स्ट्रीम सी ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे नंबर हाणे ॾिसो हीअ थी विया सेनानम हाणे अचो एंटानम कंदासीं हेपोक्रोलिटिकल जी माना ॿुधाइणु जेको नॉन सिंसियर हुजे उनजो जेको अपोज़िट थींदो उहो छा थींदो सिनसियर डी जेको आहे हिन में राइट ऑप्शन आहे अबोर्ड जी माना आहे हेठि कंहिंखे नफ़रत करणु कंहिंखे अपोज़िट छा थींदो लव कंहिं सां करणु ठीकु आहे क्वेशन नंबर अठे में चए थो त जी माना इनहंस माना कंहिंखे वधाइणु इन इंटेंसिफाए करणु इनरिच करणु पर जेकॾहिं इनहंस जी माना घटाइण त हुन ते डीग्रेड जी माना आहे डीग्रेड जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे एलियन जी माना छा आहे एलियन माना को फॉरेनर्स हुजे या अननोन हुजे त हुते पाण लिखंदा आहियूं या स्ट्रेंजर हुजे इहे छा आहिनि इहे हुनजा सेनानम आहिनि अपो हुन जो जेको इंटरनम थींदो उहो ई कहिड़ो थींदो तव्हांजो नेटिव इहे जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन क्वेशन नंबर ॾहें ते अचूं ॾहें में चए थो त जो अपोज़िट ॿुधायो हेक्टिक जो जेको अपोज़िट आहे कंफ्यूज़ हुजे प्रोफाउन हुजे नॉट हैप्पी हुजे माना हिकिड़ो स्ट्रगलिंग में हुजे तंहिंजे करे काम न हुजे जेको हिन जो अपोज़िट थींदो उहो काम थींदो ठीकु आहे ॿी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे हाणे छा आहे प्रपोज़िशन चूज़ करिणा आहिनि प्रेपोज़िशन जा क्योश्चन आहिनि उनखां पोइ तव्हांजा नेरेशन जा क्योश्चन आहिनि पोइ एक्टिवाईस फर्स्ट पेज चए थो त कंपेयर योर अ एंसर डेश टेश दोज़ योर पार्टनर हाणे जॾहिं तव्हांखे डिसिमिलरिटी या डिफ्रेंस यूरो शो करिणो हुजे त पाण हुते यूज़ कंदाऊं कंपेयर विद पर जेकॾहिं कंहिं शो करणी हुजे आहे त यूज़ कंदाऊं कंपेयर टो ठीकु आहे कंपेयर पाण सां ॿ प्रेपोज़ीशन करिणो आहे हाणे डिफ्रेंस जे शो डिफ्रेंस जे सेंस में यूज़ थियो राइट ऑप्शन आहे योर एंसर विद सी really nice, really nice जो है राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर बारह में चए इट वॉज रियली नाइस डेस्टे मीट यू इट वॉज रियली नाइस टू बी जो है राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर तेरह में चे तो डोंट बी लेट डेस्ट टेस स्कूल डोंट बी लेट फॉर स्कूल ए राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर चौदह में चए थो करीम इज़ डेस्टे वेकेशन करीम इज ऑन वेकेशन बी जो है राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर फिफ्थ फिफ्टीन जेको उनमें चए थो तव्हांखे लुक देश देश द फ्लावर्स लुक एट द फ्लावर्स डी जेको आहे राइट ऑप्शन आहे डी लुक एट द फ्लावर्स हाणे छा आहे इहे थी प्रेपोज़िशन हाणे तव्हांजो पोर्शन आहे जंहिंमें तव्हांखे स्पेलिंग करेक्शन जो मिलियलु हूंदो उनमें फस्ट स्पेलिंग तव्हांखे ॿुधाइणी आहे सेपरेटली सेपरेटली जी सही स्पेलिंग आहे उहा एस ई ए सेपरेट लिखंदा सेपरेटली जीअं एल वाए मिलाइणो उनमें बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे नेक्स्ट में तव्हांखे एडवाइज़री जी माना उहो डी हुन में राइट ऑप्शन आहे इमेजनरी जी माना ॿुधाइणी आहे बी जेको आहे में पंहिंजो राइट ऑप्शन आहे पोइ मां लेबोरेटरी जी स्पेलिंग सही ॿुधाइणी डी हुन में राइट ऑप्शन आहे पोइ मलेनियम जी मलेनियम में डबल एल आहे डबल एल आहे ठीकु ठीकु आहे सी जेको आहे में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर एकवीह में अचऊं एकवीह में चए थो त नेरेशन चवंदा आहिनि हाणे नेरेशन जो सिम्पली रूल आहे त जेको प्रेसेंट मिलणो आहे उहो पास्ट में कंवर्ट करिणो आहे पर जेकॾहिं फेक्ट हुजे हुते कंवर्ट नाहे करिणो इहे कुझु रूल्स आहिनि हाणे हिते पाण सॉल्व कंदासीं उहे घणो डिस्कस न कंदासीं ठीकु आहे हाणे हिनखे सिम्पली जेकॾहिं प्रेसेंट परफेक्ट मिलियलु आहे पास्ट परफेक्ट में कैलक कैलकुलेट कंवर्ट कर, कर, कंदासीं ठीकु आहे सेड खे टोल्ड में कंवर्ट करे या सेड ई सेम रखे ठीकु आहे त हिन में जेको राइट ऑप्शन आहे ही टोल्ड मी देट ही हैडबिन वर्किंग फॉर द कंपनी सिंस नाइनटीन सिक्सटी डी जो राइट ऑप्शन आठ क्वेश्चन नंबर बवी से अचों आई एव फॉरगार्डन टू ब्रिंक माई लंच विद मीन में राइट ऑप्शन आ वो ए he said that he'd forgotten to bring his lunch with him. टू ब्रिंक हिज लंच विद हिम एको राइट ऑप्शन आी उन टेवी के अचों टेवी में चए थो विल यू बी विल यू बी होम होम्सोन हाँ इनमें छ करण आई तो तक में मिलल आस या नो क्वेश्चन में मिलल आत पा यूज कफ़ या वेदर में पर जरें वाट फैमिली में होजे डब्लू एच फैमिली में होजे हो पा इफ़ या वेदर जो यूज न करास्े कंजेक्शन यूज पर परे यूज केस या नो क्वेश्चन में तेज जो राइट ऑप्शन है हि आस्टर फादर इफ आस्टर हसबैंड इफ ही वुड बी होम होम्सोन सी जो राइट ऑप्शन आी क्वेशन नंबर चोवीह में चवे थो त चोवीह में तव्हांखे ॿुधाइणो आहे विल क्लीन द रूम टुमारो हाणे टुमारो खे कंवर्ट करिणो आहे विल जीअं आहे की वुड रखिणो आहे सेड सेम रखो या टोल्ड में कंवर्ट कयो ठीकु आहे ही टोल्ड हिस फादर देट ही वुड क्लीन द रूम फॉलोइंग दे सही आहे ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे कोश्शन नंबर फिफ्टीन में ट्व ट्वेंटी फाइव में था वेयर हैव यू बीन कैरी ऑस्ट हाणे वेयर डब्ल्यू एस फैमिली सां यूज़ थियो आहे माना हिन में पाण छा कंदासीं कंजेक्शन जो को बि यूज़ न कंदासीं त हाणे ॾिसो तव्हां राइट ऑप्शन जेको आहे कैरी आस्ट ऑस्ट हिस वाइफ वेयर शी हैड बीन बी जेको आहे हिन राइट ऑप्शन आहे कोश्चन नंबर हाणे इहे तव्हांजा थी विया पोइ तव्हांखे पेसि वाइज़ मिलियल आहे ठीकु आहे उन वाइज़ में चए थो डोंट यू सजेस्ट हिम टू स्टडी इन पाकिस्तान हाणे हिनखे सिम्पली रूल आहे डबल नैगेटिव में अचे थो त हुते वाए जेको रखो ऐं हुनखे जेके प्रेज़ेंट में आहिनि त हुनजे लाइ एक्सलरी एम आर आहे ठीकु आहे जेकॾहिं पास्ट में आहे तव्हांजो हुजे वाज़ु इहे तव्हां रूल जेकॾहिं यादि हूंदा तव्हां करे वेंदव ठीकु आहे वाए इज़ ही नॉट सजेस्टिड बाए यू टू स्टडी इन पाकिस्तान बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे क्वशन नंबर हाणे अचूं जेको हाणे अठावीह में चए थो अठावीह में चए थो त देवर लाफिंग एड हर देवर लाफिंग एड हर हाणे इहो पास्ट में आहे पास्ट लाइ पाण एक्सलरी यूस कंदा आहियूं वाज़ या वर ऐं हुन सां बींग जो यूस कंदा आहियूं शी वॉज़ बींग लाफ्टेड बाए देम ठीकु आहे इहे तव्हांजा पास्ट पेपर हुया जेको सॉल्व कयोसीं वधीक को क्वेशन हुजे तव्हां कमेंट में पुछी सघो था थैंक्यू